आदर्श म्यूजिक बिहारी। मेगा रिकॉर्डिंग स्टूडियो बाजार भी। हमके बता दो ए विधाता कौना दिशा में पुनमी रहेले, कौना दिशा में पुनमी रहेले। हमके बता दो ए विधाता कौना दिशा में पुनमी रहेले, कौना दिशा में पुनमी रहेले। पूर्व पश्चिम की उत्तर या दक्षिण केहू ना हमरा से कहेले। हमके बता दो ए विधाता कौना दिशा में पुनमी रहेले, कौना दिशा में पुनमी रहेले। कई दिन बीत गईल कहियो ना भेट भइल, देखेला मनवा हरल बा, देखेला मनवा हरल बा। कई दिन बीत गईल कहियो ना भेट भइल, देखेला मनवा हरल बा। टूटत आशा ना पूरी अभिलाषा, अखिया मोर दुख कितना सहेले। हमके बता दो ए विधाता कौना दिशा में पुनमी रहेले, कौना दिशा में पुनमी रहेले। विशाल बिहारी हो गईल बहारी हो, रूपेश चौहान मंटू भइल बेखता, विशाल बिहारी हो गईल बहारी हो, रूपेश चौहान मंटू भइल बेखता। पूछेला हरदम प्रकाश प्रेमी इतना ते दुख कैसे सहेले। हमके बता दो ए विधाता कौना दिशा में पुनमी रहेले, कौना दिशा में पुनमी रहेले। पूर्व पश्चिम की उत्तर या दक्षिण केहू ना हमरा से कहेले। हमके बता दो ए विधाता कौना दिशा में पुनमी रहेले, कौना दिशा में पुनमी रहेले।